भाई और भौणी माने ऊपर जो भिडियोटी को आपण माने देखुचंती ए घटनाटी कोन जानिछंती ए घटनाटी होउची से पुआ से झियो को बहुत भल पाउतला आ ताको भीतर लव दिला 15 वर्षर से झियो भी मध्य से पुआ को बहुत भल पाउतला आ से झियो पाठशाला पढ़ी की चाकरी करियो बोली से पुआ दिन राति मेहनत करके जति पैसा इनकम करे से झियो पिछा लगाए आ से झियो जतबेले पाठशाला पढ़ी की चाकरी कला से पुआ जतबेले बाहाघर कथा उठाइला से झियो कहला मते बाहा हबा को हेले तोर औकात दरकार आ से पुआ से झियर कथा शुणिकी जितेबाला कष्ट होला सेतेबाला से सुइसाइड करिया को चली गला आ से सुइसाइड मध्य करदेला एटी भूल कहार मु तो कहबी से भौणी जनकर बहुत बड़ भूल काहे ना ताकू उपहार दबा बदल रे ताकू मरणर रास्ता देखाई देले बिचारा बुढ़ा बापा मां को आखिर लुह तो आपण माने बेस भल भाबे देखुथिबे गोटे गां रे केते जे गहली चलीची आपण माने टिके नजर पकांतु मते ही बहुत कष्ट लागुची आज्ञा बस मु एटी गोटिए कथा बुझी पारुनी जदी गोटे पुओ गोटे झियो को एते बाट नै कि सक्सेस कराउची हेले से झियो निहाती भाबिबा दरकार।